मैं ना बहुत चूजी हूँ फिल्म के मामला में, बहुत अच्छा कुछ लगथे या ठीक ठाक लगथे तभे मैं काम करता हूँ। तो लेकिन ए दारी मया 3 भी आही, टूरा रिक्शा वाला 2 भी आही, मोर डेढ़ हुसियार बन के रखा है वो भी आही। दर्शक मन जो है ना वो हीरो ला हीरो के रूप में देखना चाहते हैं और ये मैं पूरा हीरोइज्म है। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं प्रकाश बस्तियाने, आपके चहेता कलाकार टूरा रिक्शा वाला, और आप मन देखत हो सीजी नरेश और ये देखना शुरू कर चुके हो तो ये चैनल ला लाइक कराओ, सब्सक्राइब कराओ। और ये फिल्म के नाम है मया होगे रे और ये फिल्म के प्रोड्यूसर हैं भाई शेखर चौहान, जैन साहब, बंसल जी, और ये फिल्म के निर्देशक हैं नितेश लहरी जी, जो कि इप्टा के बहुत अच्छा आर्टिस्ट रहिन हैं और वे अभी तक के तीन चार फिल्म डायरेक्ट कर चुके हैं। ये फिल्म में हीरो मैं हूँ, सोनाली सहारे जी हीरोइन हैं, भूपेश चौहान जी भी वन ऑफ the hero है। काबर कि एक ट्रायंगल लव स्टोरी है, दो हीरो और एक हीरोइन के ऐसे लव स्टोरी है। मैं कॉलेज पास आउट, यानी कि 5-7 साल हो गए कॉलेज पास आउट हुए, ऐसे एक स्टूडेंट के किरदार निभात हों। थोड़ा सा राउडी कैरेक्टर है, यानी कि कॉलेज आना जाना और थोड़ा सा उस टाइप के कैरेक्टर है। बहुत ही अच्छा लिखे सलाम ईरानी जी और बाद में दीपक बावनकर जी एमा एसोसिएट हैं, तो ये मन मिल करके डायरेक्शन के टीम संभालत हे। संजू तांडी कोरियोग्राफी करत हे। फिल्म में म्यूजिक जो है वो परवेज़ भाई मैनेज करत हे, परवेज़ जी, और सलाम ईरानी लिखे हे, शुभम साहू गीत गाए हे और मोर अंतरा ला तो, माने गीत में जो मैं अंतरा है वो मैं खुद गाए हूँ। तो कुल मिला के एक अच्छा फिल्म बनत हे। कैरेक्टर आर्टिस्ट में पुष्पेंद्र जी हैं, उपासना है, योगेश अग्रवाल है, मिश्रा जी हैं। एक अच्छा टीम खड़े करके प्रयास करत हे भाई शेखर चौहान जी ये फिल्म ला बनाए के। और जब ये फिल्म ला लेकर के मोर पास में आए रहिस हे तो बड़ा उम्मीद रहिस हे और उम्मीद से बढ़ के काम होत हे। बहुत टेक्निकली बहुत ही अच्छा साउंड फिल्म बनत हे जी। अलग-अलग फ्लेवर तो है और अलग ढंग से कुछ करे के कोशिश भी किए जाते हैं, लेकिन मोर ये मानना है कि दर्शक मन जो है ना वो हीरो ला हीरो के रूप में देखना चाहते हैं और ये मैं पूरा हीरोइज्म है। फाइट वाइट बहुत अच्छा से, जॉनसन अरुण तंबी जो कि अभी कैमरा भी हैंडल करत हे एमा और फाइट भी हैंडल करत हे, तो वो बहुत ही अच्छा से कराए हैं। केबल वेबल फाइट, हर फाइट ला बहुत अच्छा से कराए हैं, पूरा अच्छा से एस्टैब्लिशमेंट होए है। तो उम्मीद करता हूँ कि दर्शक मन जैसे मोला देखना चाहते हैं वैसना वो मोला देखे बर मिलही। सर, ये फिल्म अभी कब तक आके सामने, कब तक होगी दर्शक? उम्मीद है कि 2022 में अप्रैल तक के या मई तक के फिल्म आना चाहिए। हालांकि हमन कोशिश करत हन कि जल्दी आ जाए, लेकिन मोला लगथे ओतका दिन तो जाबेच करही, काबर पोस्ट प्रोडक्शन में टाइम लगथे। जी। सर, आप मन के कुछ फिल्म अवैया रहिस हे, वो मन कब तक आ? मोर फिल्म ना अभी है, पाइपलाइन में है, जैसे कि आप ला मैं पहले भी बताया हूँ कि मया 3 भी आही, टूरा रिक्शा वाला 2 भी आही, मोर डेढ़ हुसियार बन के रखा है वो भी आही। तो वो मन भी सब समय समय में आत रही और दर्शक मन से मैं जुड़े रहूँ। वो मन जो मोर से आशा करथे, विश्वास है वो मन ला कि मैं ओखर मन के लिए अच्छा फिल्म बनाहूँ, तो ओखर मन के विश्वास ला मैं नहीं तोड़ाहूँ, लगातार फिल्म बनाते रहूँ। देखिए, का होता है कि मैं ना बहुत चूजी हूँ फिल्म के मामला में, बहुत अच्छा कुछ लगथे या ठीक ठाक लगथे तभे मैं काम करता हूँ। तो लेकिन ए दारी मैं दर्शक मन के जतका आशा है, विश्वास है या वो मन जो अपेक्षा रखथे, ओला फुलफिल करहूँ, लगातार ओमन ला फिल्म दूँ और जैसे जैसे फ्लेवर के फिल्म चाहथे वैसना वैसना दे के पूरा प्रयास करत हूँ। और अभी ऑलरेडी तीन चार फिल्म के प्लानिंग हो चुके हैं और ये मिला करके दो तीन फिल्म रेडी हो जाही, तो आही ओखर मन के बीच में और ओमन ला नया नया अलग अलग स्टाइल के फिल्म देखे बर मिलही दर्शक मन ला। तो ये चैनल ला लाइक कराओ, सब्सक्राइब कराओ और अपन दोस्त यार सबो तरफ बगरा दो, शेयर कर दो, यही आपसे उम्मीद है। जय हिंद, जय छत्तीसगढ़।